मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्री रामचंद्र के वनवास के समय के बात हो। श्री लक्ष्मण जी के शक्ति बाण लाग गइल बा। सारा बांदरी सेना में शोक मचल बा। श्री रामचंद्र जी अपने भाई के सिर अपना जांग पर रख करके रो के कहतनी, अरे लक्ष्मण भाई लक्ष्मण भाई भाई जी मुखवा से बोलो तनी। वही समय में भगवान के एगो बात याद पड़ल। मानस में गोस्वामी जी लिखले बानी कि जो जानते हु बन बंधु बिछोहु, पिता वचन मानते हु नहीं हो, सुत बित नारी भवन परिवारा हो ही जाही, जग बारंबारा अस विचार जिए जागहु ताता, मिलही न जगत सहोदर भ्राता। मुखवा से बोलो तनी आर लक्ष्मण भाई, मुखवा से बोलो तनी लक्ष्मण भाई, मुखवा से बोलो तनी लक्ष्मण भाई जी, लक्ष्मण भाई जी, मुखवा से बोला तनी लक्ष्मण भाई, मुखवा से बोला। शक्ति बाण लगी लक्ष्मण को, व्याकुल भैनी रघुराई, रघुराई व्याकुल भैनी रघुराई। शक्ति बाण लगी लक्ष्मण को, व्याकुल भैनी रघुराई। सब संतन में सोग भइल बा, आर सब संतन में हो सब संतन में शोक भइल बा। रावण घरे बाजता बधाई जी, मुखवा से बोलत लक्ष्मण भाई, मुखवा से बोल लक्ष्मण भाई जी, मुखवा से बोला।
संतन में आर सोचा भइल बा रावण घरे बजता बधाई जी मुखवा से बोलतनी लक्ष्मण भाई जी मुखवा से बोलतनी लक्ष्मण भाई मुखवा से भोरे खबरिया जई है अवधपुर सुनी है भरत वीर भाई भाई सुनी है भरत वीर भाई भोरे खबरिया जई है अवधपुर सुनी है भरत वीर भाई जो सुन पई है मातु सुमित्रा अरे जो सुन पई है पई है जो सुन पई है मातु सुमित्रा खाई के जहर मर जाई मुखवा से बोला अरे जो सुन पई है मातु सुमित्रा खाई के जा हर मर जाई मुखवा से बोलत लक्ष्मण भाई मुखवा से बोलत लक्ष्मण भाई मुखवा से होता सवेरे मर जई है लक्ष्मण होता सवेरे मर जई है लक्ष्मण हनुमान जी हो जी कहनी भगवान चिंता मत करी सवेर हम होखा ही ना दे मरी है कैसे अरे होत सवेरा मर जाई है लक्ष्मण कौन ऐसन मुँह अवध में ले जाई तुलसीदास प्रभो आस चरणन के कौन ऐसन मुँह हमें वध में दिखाई मुखवा से बोलतनी लक्ष्मण भाई मुखवा से
अरे संजीवन बूटी महावीर जी ले आईनी लक्ष्मण उठेल हर साई संजीवन बूटी महावीर जी ले आईनी लक्ष्मण उठेल हर साई तुलसीदास प्रभु आशा रघुबर के तुलसीदास प्रभु आशा चरण के लक्ष्मण उठेले हर साई मुखवा से बोलतनी लक्ष्मण भाई मुखवा से बोलतनी लक्ष्मण भाई मुखवा से बोलतनी लक्ष्मण भाई मुखवा से बोलतनी मुखवा से बोलतनी मुखवा से बोल